जाय तो धैन्य छ। पण कृष्ण भगवान प्रत्येक गोळीन अडायन लागो, अडायन छ। लागो। कारण मार प्यारे भाइयो, हमार अतरा आछे महाराज बेटे छ, पण अब हमार दी तीन दिंडी आवगी। अन सांभळे तो उपकार दांडगास माता पितारो। पण पेनारो काळ असो होतो, भगवान संकट आवगो कवडाई, तो निवारण करेवाळो ऊच। हा बा। देवाच्या दारी उभा रक्षण भरी, तेणे मुक्त चारी साधविल्या। हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी? असूने संसारी जीव जीव वेगो करी, वेदशास्त्री उभारी बाह्य सदा. ज्ञानदेव म्हणे व्यासाचिया खुणा, द्वारकेचा द्वारकेचा राणा पांडवा घरी. हा बा। हमार नथराम महाराजेन हाई पूर्ण वात कहाणी मालम छ अशी। करतानी देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, अशी आवडे मना देव पुरवावी वासना, देव वासना पुरावच। पण संत भक्त असो लागच। लागच। करण नथराम महाराज। लोक भगवान जर पाठीराखा हेगो, हा, हा। कशी वातेन जितच। जितच। कशी वातेन जितच। हा, हा। करतानी एक भजन बोल्याळो छु, मा मुदाड बोलतो पण का, काई हमार अत्र हे भक्त संत बेटे जर मनेम छ की उलेरो करताय। तो बोलू छु दर्शक, हा? बोलच। लवकर पटकन बोल। हा, बोल, बोल। हा, हो। करे ना? हा। पाच पांडव। हा। पाच पांडवेर कतरी सेना? सात अक्षौहिणी। सात अक्षौहिणी सेना पाच पांडवेर छ। अन 11 सेना, 11 अक्षौहिणी सेना कौरवेर छ। आणि येनरो युद्ध सुरुवात हेगी, युद्ध सुरुवात छ। संत वसाय रे बावे माओ। बावे माओ री वसाय रे। संत वसाय रे बावे माओ। बावे माओ री वसाय रे। तने केणो पाच पांडवेना। हरी रोर नाम। हानो बोल रे। बोल रे। हा, देव वसे चित्ती त्याची घडावी संगती कच। हा। कारण भावेर माई पांडव वसामेले भगवानेन आणि ये सगीच भावकी छ। हा। मोठे बापेर आणि नानक्या बापेर। काका बाबा। काका बाबार। पण संपत्ती सारू चाली लढाई है। हा बा। ये संपत्ती सारू। ये संपत्ती सारू मरगे लोक। मरगे। वर सारू मरगे काई लोक, बाई सारू मरगे लढाई मार मारन। हा। पण हाई लढाई संपत्ती सारू जादा कर। वतरार माई। हा। वोवडीती सात अक्षौहिणी छ, एवढीती 11 अक्षौहिणी छ। हा। लढाई सुरुवात वेगी। ए ना। पांडव एकडीती, कौरव एकडीती। हा। पण एक आनेरो असो प्रमाण छ। बेन। आन दूषित बी छ। हा। आणि परब्रह्म बी छ। हाव। मनक्या कसे घरो आन, जसो मनक्याच वसो आन होच कच। हाव। शास्त्र कच आपण कानी। आ? ऊ मुंगो छ नी। हाव। इटाळेम करच। ई काई छ बो हमनेच कळेन जारी छ। करतानी संत वसाय रे भावे मा, भावे मा हरी वसाय। हा। आन वोनरो चित्तेम हरी हेतो। वोनरो चित्तेम हरी भगवान वेतो। हा, हा। आन लढाई सुरुवात वेगी, सुरुवात जम। वेगी। पण एक दुर्योधनेरो आन जकोणा भीष्म खामेलो तो। मा भीष्म। अन मा भीष्मा जको लारेरो एक दी तीन पिढीरो, हा, उनरो एक दादा करन मानच। महाभीष्म ब्रह्मचारी। हा। पण वो याडीर उदर जन्मतो। हा, हा। कारण वो एक दादा मानच, एक मानच। हा। मानच म्हणजे लारो दादाच हेगो नी भ्याऊ। हा, हा। कारण ऊ जको, वो जाग, काई किदो? हा। वोनरो आन खालदो। खालदो। एक सेकेरो। आन वोरो खादो करतानी, हा, पांडवे सोबत लढाई हुई जना, ववडीती हेगो लढाई, ववडीती जाम। वेगो। वजाय रे बाळे माओ। बाळे माओ री वजाय रे। वजाय रे बाळे माओ, बाळे माओ री वजाय रे। युद्ध झाला भगवान। तेरी वाडी वेगे हैरान। आहो। लढाई चालरी। हा। एवडीती न ववडीती। वही मरेनी, यही मरेनी। हा। जना भीष्म ववडी छ करन पांडव्यान कळगी, जना पांडवरेन केलाग। हा। वनवास्यान डगर जाणू केलाग, राजाई मत न लढाई मत। कत्ती डगर जावा करन निकळे। हवा। जना काय वो वेगो? विचार किदे। हा। जावा केलागो जना वो भीष्मेन वात कळगी। हा, हा। जना कृष्ण भगवानरेन केलागो। बेन। तू कोण हाव नी ब्या? कोणी आंगड्या चले गेते नो? चले गेते आंगड्या। हा, हा। एक बार चले गेते रमानी करन। हा। पण वरो मरण ई मरेनी केलागो, पण येरो मरण केमा छ? बेन। वरो मरण शिखंडीर हातेम हेतो। हा। अरे केलागो मारो मरण मत तम चमको मत, मन मारेन, लढाईन, मारो मरण केलागो शिखंडीर हातेम छ। छ, छ। खरोज को वात केते ते लोक। हा। जान गी तो जाय दे। पण पत जाते तिथे कोणी। पत्तेन घणे पक्के वेते। हा। मारो मरण केलागो शिखंडीर हातेम छ। छ। भाई, कती डगर जावाचा वनवासेन तमत राजे लेलो करन जाव मत करन पांडवेन वात कळगी। आज युद्ध सुरुवात होयो, सुरुवात। विहो। विवाद झाला रे बाबू। दादारो पोतेरो रा। विवाद झाला रे बाबू। दादारो पोतेरो रा। विवाद झाला रे बाबू। दादारो पोतेरो रा। हा, विवाद चाल रे बापू, दादा। लढाई चाल रे बापू, दादारी पोतेरी। लढाई चाल रे बापू, दादारी पोतेरी रे। लढाई चाल रे बापू, दादारी पोतेरी रे। बाण मारा। सगे माय जाना पडा। बोला, बोला। सगे मा पडा रे बाबू। दादारी पोतेरी रे। लढाई चाल रे बाबू। दादारी पोतेरी रे। कुरुक्षेत्र युद्ध झाला। मारो हरी हो ना देखा। बोला। विवाद झाला रे बाबू। दादारी पोतेरी रे। लढाई झाला रे बाबू। दादारी पोतेरी रे। हा। वरती भीष्म मार लागो बाण, वरच पडरे। अन ववडीती माररे बाण, माईच पडरे। हा। लढाई आठ दाड हेगी चालूच, पण एकी मनक्या मरेनी। मरेनी। रीस आई वो दुर्योधने ना। बांडेन लागो वो भीष्मेना। हा। बोले ना। लागो रे बाबू। दादारी पोतेरी रे। लढाई झाला रे बाबू। दादारी पोतेरी रे। दादाने घणो बलावा। लागच, कू मारू बार लागो पोत छे। हा। कू मारू? वाईट वाटच, बला वाटच। बला वाटच। जीवेन दुःख व्हच। दुःख व्हच, लोईच। हा। हाई लोईच। लोईच। ओवडी दिवनून वाटच। अरे दादा छ रे, कू मारा? हा, हा। पण ई दुर्वे धन घणो बेकार नी। हा। उरेन के लागो। आठ दाड़ेती लढाई चालीची, एक मनक्या मारीन तू पक्षपात कररोची। हा बा। केन के लागो? भीष्मेन। भीष्मेन रीस आवगी। हा, हा। मनक्यान रीस आवच। आवच। मरगो तो मरगो के लागो। बे। रीस आई मारे ये भीष्मेना। बोलो। परतना कीदो भगवानेना। सोगन खादो रे बाबू। ए दादा रे तेरी रे। लढाई दादा रे बाबू। ए दादा रे तेरी रे। हा, भगवान भीष्म प्रतिज्ञा लेलो। पितामह भीष्म। आज सोगन खादो। कस खादो? सवार दाडो निकळत नाही, पांडव एकच कोनी रकाड्या। एक बी कोनी रकाड्या। येर वासन हेन जाय लाग, तू डुप्लिकेट कररो दादा के लागो। हा। तू डुप्लिकेट कररोची। बेन। तू म्हणून माररो कोनी। हा बा। आन खामेल तो येरो रीस आवगी। सवार सूर्या निकळो जाती आत्म जाई पाची पांडव खतम करेवाळो। बस, प्रतिज्ञा भीष्मेर लेलो। प्रतिज्ञा हेवेगी। लेलो। वात कळगी मारे हरीना। परेशान वेगो रे भगवान। परेशान वेगो रे बाबू। दादा हरी आप तेरी रे। लढाई रे बाबू। दादा हरी आप तेरी रे। हा। भगवानेन विचार पडगो, कुकुण लागे के लागो, सवार मार तो भेन छ। हा। द्रौपदी भगवानेर भेन म्हणजे भक्त वेती। भेन। भक्तेरो पाठीराखा भगवान छ न पाची पांडवेरो। हा। भक्त देव पाठीराखा छ। छ। आणि देखो कमाल, पाच मालकन एकच बाई कर मेली। देखा अब। अब एकी बाई, एके माटीरो संसार बाईन हेन जारोच। हा। ई माटी कतरा नखरा दकाळच बाईन। देखा अब। वो कतरा ही, कतरा बुद्धीरी हो। हा। वो वेगळे वेगळे हेते, पण पाच मालकेरो संसार करी। किती बाई? किती बाई? हा। आणि बाई सवार इदवा हेवाळ छ हाई भगवानेन कळगी। कळगी वात। मारे द्रौपदा इदवा हे जाय। जगे माई मारी बदनामी जाय। हानु तो बोला रे बाबू। दादा रे आप तेरी रे। लढाई दादा रे बाबू। नाही दादा रे आप तेरी रे। हा। भगवान मार्ग काढच। काढच। मार द्रौपदी सवार काई केन रोय? पाठीराखा भगवान रे मार्गच निकळच। मार्ग निकळच। पाच पती मर जाय, मार द्रौपदी इदवा हे जाय। हा। भगवानेन वात कळगी, भगवान कच द्रौपदान। कच। द्रौपदा वरा। भेन। भीष्म सोगन खालदो। खालदोच। बच्चे देन सवार पांडव दाडो निकळ देनी खतम करच दाडो। आम मरेवाळा छा पाची। भगवान। हा। तारे बिना कुण वाली। मारो प्रभु कुण कहवारी। अरे हीरा। बाई तो बोला रे बाबू। दादा रे आप तेरी रे। लढाई दादा रे बाबू। दादा रे आप तेरी रे। हा। द्रौपदा हनु कर। दाडो निकळना सुतरोच के लागो, भीष्म सुतोरच। 4 वाजता उठेरो के लागो। आणि काई कर, हाई के लागो। हा। हाई के लागो, हाई पदर ओढ हनु। ओढ। आणि हनु पेन आपणी बाई बापड़ी हनु। घुंगटो, घुंगटो घुंगटो काढ, घुंगटो। काढ। हा। आणि के लागो भीष्मेर पगेच मा पकड। पगे पगे पडतो के लागो। पगे मा तो मेल। हा। हा, धर्मन द्रौपदी चले गे। चले गे अन भीष्म सुतोस। भगवान बी पाठीराखा कनच। अन भीष्म सुतो निंदे मा, 4 वाजता निंद जागी कोनी जरा गाठली दे। हा। अन द्रौपदी पगे प मातो मेल दिनी। मातो मेलते बराबर हेटेती उठो जको सौभाग्यवती के दिनो। आशीर्वाद अबे, मळगो। आशीर्वाद मळगो नाही, घुंगटो कोनी काढ मेली, ओळखोच कोनी। हा। कोने काई मालम हाय द्रौपदी आता आय करन, द्रौपदा आय करन। वटाय जको सौभाग्यवती के दिनो। हाई पदर हनु ढाक मेल दी जको हनु वगाड़ी। बाप रे, के लागो, अब तो दाड़ो निकळ तू बाप मारेर छे। हा। अन मार के लागो सवाल छुटगो। माळा कुळी तळार पाळू पर हेगी जुवा जेगी। सवाल छुटगो के लागो, अब काई करू? हा। फोटो तो लेतो आयेनी। हा। द्रौपदीन विधवा करतो आयेनी। हा। काई करू भगवान? करेन। इकडे आड तिकडे वीर हेगी। आबा आजी लढाई सुरुवात हेगी, ध्रुपदान आशीर्वाद देनाको के लागो, ध्रुपदा। हा। काई घोर छे जो बेटा, केदनो भगवानेन वळखतो डिग्री आय। हा। वत्ती पछ आजी लढाई सुरू हुई। लढाई सुरू हुई जना एवढी ती भीष्म छ, ओवढी ती पाच पांडव छ, अब मरेवाळ छ नी। हा। पण बाईन आशीर्वाद देनो, मारतो आयेनी। हा। ओवढी ती शिखंडीन हुब किदे। हा। शिखंडी एक बाई हेती। हा, वो शिखंडीर ऊपर बाण खांदे मेलते बराबर शिखंडीन देखतानी भगवान के लागो। हा। बाई सोबत म युद्ध रमुनी। कुण के लागो? भीष्म के लागो। हा। अन बाई सोबत युद्ध मन रमेर छेनी। छेनी। करतानी शिखंडी रो आधार लेन। हा। मारो देख बाण, बाण से मारो रे बाबू। दादा रे पोतेरी रे। रे बाबू। वाह भाई वाह। दादा रे पोतेरी रे। हा। आधार कृष्ण भगवान शिखंडीर खांदे बाण मेलतानी। आधार दिनो लारती, लारती जब भगवान लारती वर खांदे मेलतानी लारती मारो। मारो। अन भीष्मेन बाण लागो। बाण लागो। भीष्मेन अतरा बाण मारे। हा। अर्जुन भी मारो न भ्या। अर्जुन भी मारो, अतरा बाण मारे, अतरा बाण मारे। मत मारो, मत मारो। विजा हेरी तकलीफ वेरियम केन लागो रे बाबू। आई दादा रे पोतेरी रे। लढाई दादा रे बाबू। आई दादा रे पोतेरी रे। हा, कुरुक्षेत्र भी युद्ध चालू हाई। अन शेवट बाण लागे घणे, बाण लागे जना पडगो लांबो, लांबो पडगो जना आखरीन ई के लागो, अब काई कर? हा। दुर्योधनेन के लागो भ्याऊ, सराणो तो के लागो, पण दुर्योधनेन वात कळेनी, माई घरे माईती सराण्या लायो। हा। माईती सराण्या लायो। अन जेताणी अर्जुने सामो देखा। सराण्या मन दे दा, दे दा। आव। अर्जुने सामो दिटो। अन अर्जुनेन वात कळगी, सराण्या मांगरो दादा के लागो, पण बाणेर सराण्या किदो मारताणी। वो सराण्या टेकगो। पण अब आजी दुर्योधनेन के लागो, दुर्योधन। हा। मा छेक हेगो, मारो प्राण जाळो, मन तरस लागी। पाणी दे। पाणी दे। दुर्योधन पाणी लेन घरेम चलेगो, कळेनी वात। हऊ वात कळगी अर्जुनेन। अर्जुनेन वात कळगी, दादा मा पाणी मांगरो। हवे। वो साव दिटो अर्जुने साव। हा। अर्जुना, घणे पाणी तकलीफ हेगी रे के लागो। पण पाणी पराईस काई? म गंगा भीष्म जना क्यो? म गंगा भीष्म छु। हा। तेरो कतेरी पाणी पीऊनी, पाताळे मायरो पाणी मन पियेर छ। चावच। पाणी पराईस काई अर्जुन? अर्जुन बाण मारो। पाताळे माईती पाणी काढो बापू। दादा रे पोतेरी रे। दादा रे बाबू। दादा रे पोतेरी रे। हा, कारण अर्जुन बाण मारो पाताळेमा, अन पाताळे बाण मारन, वो माईती पाणी धार ऊपर पडी। कत? जे भीष्म पडतो वत, अन हऊ ऊपरती धार ऊपर पडी जना हऊ भीष्म पाणी पीदो। पाणी पीदो, अन अब के लागो म निज धामेन जारो छु। हा। मत लढाई मारो। हवे। सुधो रो, आचे विचारीती रो। लढाईम काई कोनी पडो के लागो। मेर घरो आन खादो करन तमने लढाई माणू पडो के लागो पांडवेती। हनु करन भीष्म। हा। सेन शिकवाडी देताणी भीष्म, गंगा भीष्म स्वर्गवासी हेगो, स्वर्गवासी ज वेगो। पण मन एक वात केर छा, तो मतवेर एक वात सावडी केणो म्हणजे, हा। पाच पांडव वेळ आवगी ती, द्रौपदी विधवा हेवाळ ती, पण भगवान कलमेती बचायो, कलमेती ज बचाओ। अतरी शक्ती मारे भगवानेम छ, देवे माझम। देव कसो रे तू भाग्य जातो, देव कसो रे तू भाग्य जातो। हा। वसो वसो छ। हाव। देव सेरे रोमे रोमेम छ। छ, छ। दुर्योधने सामू वतराज छ, पांडवे सामू वतराज छ। पण वागणुकीम फरक पडगो। वागणुकीमा ज अरे दासा बोलू गवाण्यारी रे हो रे। ओ सेवा भारी। ऊंचे ऊंची टेकडी पे। हारो बारो दे आहे। ऊंचे ऊंचे शिखरे पे। सोनेरी कळस लगायो आहे। तन मन धन रे तोना सेवा तारे पांबरियारी लाओ जब तारे आहे। शेवटरी विनावणी रे बाप सेवा। नंगरी वाळेरी लाओ जब तारे आहे। सेवालाल महाराज की जय। देखो मार प्यारे भाइयो, हाई हेगी जको सेवा पनाबाई चरणी आणि महान संत बेटे जेर चरणी, हे मायबाप मार भजन सांभळे, वो सबतेर चरणी सेवान विराम दू। पंढरीनाथ भगवान की।